का भेल दिया? कितना बार हमरा तरह बतावे के पड़ी राहुल, टॉकिंग ड्यूरिंग सेक्स फ्रीक्स मी आउट। तोरा साथे ऐसन काहे होखेला? कितना बार ये डिस्कशन करब राहुल, का बात है? तू समझत नहीं खा कि समझल चाहत नहीं खा। हम बहुत अच्छा तरह से समझे ले दिया, पर तहरा बदले चाहता नहीं। ना बदल सकेला, हम इहे बानी। मतलब हमनी के सेक्स लाइफ ऐसे नहीं रही। तू एगो डेड बॉडी की तरह बेड पे पड़ल रहबू, नो सेंसेशन, नो पैशन, नो एक्साइटमेंट। ऐसा लागेला सेक्स तोरा खातिर बस एगो काम बा। राहुल, this is how I've always been, even when you fucked me before marriage. Why is it suddenly an issue? इमे कोनो इशू नहीं के दिया। हम बस तहरा ही कहे चाहता नहीं You know राहुल, तू जौन लड़की के साथे सेक्स कबो एंजॉय ना कैला, ओकरा से तू शादी कैले बाड़ा। त हमनी दोनों जाने नी काहे कैले बाड़ा। त हमनी के अपन किरदार ठीक से निभावे के चाहिए।